ई मर्यामा। हा। गुरु परमपिता आराध्य दैवत जगद्गुरु सेवादास महाराज, अहिंसावादी जेतालाल महाराज, समाजेर माई वेताड़ेगी सद्गुणी सती शांता माता, दानशूर बामणलालजी महाराज, महारथ बेसोगी संत रामरावजी महाराज, महाराष्ट्र हितकारी हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक आणि आपण से तमाम बायसडू तांडेर नायक, नसाबी, डाये, साणे, कारभारी, सरपंच, उपसरपंच, नवतरुण, तरुण मंडळी, बेटी बी याडी भेन। सालाबाद प्रमाणे येई वर्षी सुद्धा आपण सेवादास महाराजरो, याडी मर्यामार नामेरो, कार्तिक स्वामीरो फार मोठो असो भोग भंडारारो कार्यक्रम आपण आयोजन कराचा आणि वो कार्यक्रमेर माई आपण महाप्रसादेर आस्वाद लचा, एक आनंद मनावचा। बेटी जर विय परगामेर माई, वर लाताडीन वर एक दिवाळी स्वरूप सण आपण मनान लचा। लारे वर्षी कोनी बलाया, अबकारी बलाया, म तमारो कनेरो छू। काई तमने शान पड़ारी वात केवाळो छेनी। अब दोई जवान छिचापर छो, तरुण। बबलू महाराज किदो, येर बादमा सुंदर असो गायन करेवाळो गोरमाटी समाजरो जगदीश महाराज, ओर आपण भरभक्कम कार्यक्रम सांभळेवाळ छा। यार, ये कमी करनी रे बाबू, साऊंड वाला थोडा कमी कर रे। हे इथून माय घरी ऐकून एवढा आवाज झाला। Hello. Hello, hello, hello. आणि हे सुंदर असो कार्यक्रम आपण आज घडान ताई लायचा। मना ये ठिकाणी पण संधी मळी, आयोजक समिती, वस्तीवाळे समिती, वोनूर बी आभार व्यक्त करू छू। आणि वोन केमेले छ, दाने दाने पर लिखा है। आने वाले का नाम, घड़ी घड़ी पर लिखा है जाने वाले का नाम। म्हणजे मन वाटलं का? अतरा तो कार्यक्रम किदो छोरा, पण जीवने में एक बात रखाड़ो, इंसान को इंसान के नजर से तोलिए। हाँ, हाँ। इंसान को इंसान की नजर से। इंसान के नजर से तोलिए, दो शब्द सही मगर प्यार से बोलिए। बोलिए। तमार पामणचारी कमी जरी मीठो बोल दिने, आवे महाराज, पेट धार जावच। हाँ, हाँ। आई वेसाळो काजळ सरीवाळो, हनू केना को तो खराब लागतो। बरोबर। हाँ, हाँ। मीठोपणा देणो जीवने काई छेनी भिया। वाह। ईज प्रेम आणि जिव्हाळा कामी पडेवाळ छ। वाह। जास्त वेळ काई लेवाळो छेनी, तमारो सेरो पाव दर्शन लेताणी भजन कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। सुंदर असो नवजवान तरुण तडफदार तमार तांडेरो उपसरपंच छ पंडित जाधव, मार मासी बेटा भाई, तमार बनेने काई लखन रे। अब फोटो भरन देखरो छू, बनेने काई छे। काई लखन रे? उपसरपंचाची हवाल कशी हाय भावा? भावा, आपण भजन बोलून परभातीत जावा। आचो तांडो छ। कारण विनंती करन भजन कार्यक्रम सुरुवात करतो। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। कपिल रामराव जी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव जी नाईक की जय। गुरुवर्य पुनालाल जी महाराज की जय। हे जग चालू तोला हाक मारू। हे असो जग चालू रे भाया। माया. एकट्याचा नव्हे खेळ. म्हणून जमिला मेळ. 10 की लकडी. एक का भुजा. एकमेक सहाय्य करू. अवघे धरू सुपंथ. अरे, कनपेटेन पाटो बांधन एक एक रुपया आपण जमा किदे. गोळा किदे. गोळा किदे. हा, हा. आणि वोर माईती महाप्रसादेरो, भंडारेरो वा, कार्यक्रम लिदे. कार्यक्रम आपण लिदे तर ह्या. वा, वा. सतबुद्धी। असे विचार माते माई आणू। वा, वा, वा। भाई भाईती मळ भळन देणू। वा। सासू बोडीम नातो जिव्हाळारो रेणू। वा। शेजारीती शेजारी प्रेमेती रेणू। वा। ई भावना हमार माई आव प्रभु सेवा भाया। हा, हा। कारण तोन विनंती, तोन प्रार्थना कर। हा। नवजवान, वा। ये तरुण पिढीन, हा, हा। बाई पोरी केन, बाईन, पोरीन, छोरीन, वा। हा, नवजवान, हा। तरुण पिढीन, वा। बाई पोरी बाल बच्चा, छोरी छारीन सेन, हा। आचो लगाद वळण। वा। कुणसो वळण? आचो। गुटखा कोनी खाणू, हा, हा। दारू कोनी पिणू, अतेर छिटा पडतो। और मौते बी जायनी कत पियेवाळे। जायनी, कोई पिये नी आता। अन पियेनी बी काही नाही आहे तरी अतरा up to date छिटा पडलं छ। मोजरी हासरच पण। कोण? मोजरी वाळो। पुरावदार सर बी वो। वरती लावायचं, आता चेन आहे बघा बाई। कारण हा। नवजवान तरुण पिढी बाल बच्चा छोरी छारीन सेन, आचो लगाद वळण। हमारे घरे भेदभाव तुझा, भस्म जायचो भळण। अमर हानूच भाई भाई, राठोड पवार जाधव चव्हाण, वजी आरोबी, सेरी जय मळ भळण। वा भाई वा वा। वा वा वा। से मळ भळण छ। वा वा। राठोड छ, चव्हाण छ, चव्हाण छ, पवार छ, जाधव छ, आडे। जाधव छ, आडे छ, सेर मळ भळण गोपाल कालाची। सरी। एकट्याचा नव्हे खेळ, म्हणून जमविला मेळ। मेळ। वा। एकलेरो छेनी, हा, हा। ई प्रत्येकेरो सियेरो वाटा छ। वाटा छ। हा। आणि एर माई तरुणेर जबाबदारी छ, कल का भारत, आज की संतान। आज की संतान। वा, वा। हमारे भजने पर मारो मासा मधुकर जी जाधव ओर समिति मंडळी 51 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद करण। दे दे आशीर्वाद तारो हमेन, भाया तोन लगाया ध्यान। प्रभु रे तोन लगाया ध्यान। रे न कृपा तारी हमे पे, तूच हमारो भगवान। तोन मांगा एक वरदान। कराय सारू ई जबाबदारी तो पर छ, हम निमतेर कारण छ। बरोबर छ? काई कमी पडो काई? पोळी बी भरपूर, भाजी बी भरपूर। अब तो देवीर पुजारी छ मार भेनोई, कानडीवाळो बाजीरावजी जाधव। वो वेंगळे भाजी मसाला नाकेर कामच छेनी। अतरा जोरदार मणक्या छ। बरोबर छ? आणि देवेर काम करे सारू मणक्यार तन मन आछे चाव। जेर मन आछो छ, ओर काम आछो छ। आणि जेर मनेर माई शंका छ, ओर घरेम लंका छ। बरोबर छ रे बी? पण वेरो छ कसो? हम देख रे छा, देखा देख लिया जोग, घटे काया बडे रोग। आज गाडीर माई एसी छ। केव्हा? गाडीम एसी छ, बेडरूमेर माई एसी छ, घरेम एसी छ, इमानेम एसी छ, बाथरूम संडासेम एसी छ। एक देसी भारी जोरदार। तरी एसी। पण आपणे मातेर माई, आजेर तरुण पिढीर मातेर माई हिटर छ। हिटर म्हणजे काई? गरम छ। येन शीतळ रखाडो। येन थंडो रखाडो भिया। आणि जते तक तम थंडो रखाडो कोनी, बस, ई वात ध्यानेर माई रखाडजो। तमार कनेरी तीन वात कोई खोसनी, ध्यानेम रखाडजो। आणि खोसेई नी। भेनोई। तीन वात कुणसी? एक, तार कनेर अक्कल कोई खोसेनी। खोसच काई अक्कल? तार कनती मांगली करे, को काई करेर छ जकोण मन कबा। पण खोसन ले जायनी। तार कनेर अक्कल कोई खोसेनी, तार कनेर हुनर कोई खोसेनी। टेलर विये तो ओर कनती शिकलिये। पण ओर कनती खोसन काम। एक अक्कल खोसेनी, दुसर हुनर खोसेनी आणि तिसर चारित्र कोई खोसेनी। मणक्या सारी वात रेणू, पण चारित्रवान जर विये नी, बाई ओर कनती शिकलिये, ई कुल रोकर। पण अब वात कस वेरी जर रवी, चीनेर माई मशीन तयार वी चोर पकडे। काई? मशीन। चोर पकडे। 1 तासेर माई। कतरा हजार? 10,000। 10,000। ओर देखन अमेरिका वाळो तयार कीदो। तयार कीदो। अन ऊ कतरा पकडी? आधे तासे 20,000 चोर। 20,000। अन ओर देखन भारते वाळो तयार कीदो। आपणे देशेम पकडाय जास्त कर। पण चोर तो पकडाय कोनी गोपीचंद। चोरच मशीन चोरन धरले। अब मशीन चोरेवाळ डालातीच। बरोबर छ? असो वेरो छ भिया। कारण जरा जागो रे, जरा जागो रे, गोरमाटी जरा जागो रे, जरा जागो रे, गोरमाटी तम एकीती वागो। जिम तिम नाळी नाळी कररे छ पक्ष, कुण देवाळो छ आपणे पर लक्ष। काई पार्टी छ काई? लाखेती पार्टी। और अगर पार्टी देखे आपण, भाजपेर निशाणी काई रांगेर? श्रावण। मालूम नाही। कास्तकार। अन ओर खांदे पर नागर। अन वो पण कोण हुबो तो आपणे भाग्य में मालूम छ, नाईक साहेब बळवे। हा, लहाने साहेब मोठे। पिंजरे। कतरी आछ निशाणी। मालम छ आणि कम्युनिस्ट पक्षेर निशाणी काई? दातळा। रेडी? काँग्रेसेर निशाणी काई ना? गाय वासरू। लवाडन गावडीरो प्रेम। ओन भूलगेन पच आवगो। पंजा। काई? पंजा। पंजा म्हणजे? ये भाई संजा केरो तुझा। हात। चलगो कोनी? हा, हा। अब हुबाटा, वा। काई काई निकळे पूछो मत। पक्ष कळो। हा, हा। बेन मन को खेकड कना निकळच। अब ओर सीजन छ तुरीर फुलेर। केरो? खेकडेरो। खेकडेरो। काय खेकडे? उन्हाळ्यात निकळत नाही। निकळे नाही, वारंवार दंडान भरा जावं तो। 12 महिना माहिती। हा, हा। फक्त निकळत कतरा महिना मा? 4 महिना बरसाते भाई। बाईस। हाव नी। अतरा खेकड निकळे रे। आपका बकबक निकळे। पूछो ही मत। हाव नी। कळगो? दोन जाबडी निकळ, जाबडी खांदेवर वाळवी। ई हुकरो हमारो। हा। आपणो छ आपणेन धोखो देवाळो छ। हा। कुण केरो भेनोई न कुण केरो साळो छ। हा, हा। भेनोई एवढी, साळो एवढी। साळो एवढी। तरी काळोच काळो। हाव। हाव नी। मार्गा भुलागो रे, भुलागो रे। वा गोरी बाबा। संजय राठोड भविष्य चला तेरी जो वारसा आणि संजय राठोड छ भविष्य वारसा। माथो टेकेन जागा हमने थांबेल कोनी व्यक्ती। 593 कोटी रुपयारो भव्य असो काम। आणि 2 वर्ष पुरो वच गोपीचंदाको। बरोबर छ? काही काही लोक माथे फिरू वर विरोधेम बोले। मोदीन बलायो तांडरो। कत? पोरार माई। हमार देवेन धोकायो। कवडी मोठ कमाई किदो। आणि वर लोक विरोध करत। समज लेणू की येन घर कळेनी बेटा। कारण छ जकोर कनेर गमा दियो। छ जकोर कनेर गमा दियो। पछ शेवटी हात मसळते रियो। पछ साबदार फरकनेन ठोकन काही करे। स्वाभिमान छ वो आपणो। आज ये तमार तांडेर माई सुद्धा काम किदो छ। मालूम छ? अन असो कणखर ऊ देखो तो दारव्हा नेर दिग्रस मतदार संघेरो मणक्या पण समाजेर हाकेन धाटो आवछ। आणि वोती जर टाळो खायो तो रावणा पाप मत करो समाजेर माई खेचाताणी, आयेवाळे भावी पिढीर विये हानी। नायक सेना के गोरे। भाऊ बेलखेडे, ग्रामपंचायत सदस्य माळशेलू, ये भाऊर सामती 51 रुपया आणि पंडित भाऊ जाधव उपसरपंच वोर सामती 50 रुपया, प्रेमदास भिया नायक तांडेरो वर सामुती 50 रुपया आणि परसरामजी जाधव ये भेनोईर सामुती सुद्धा 50 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। आंधळो मनक्या छूं रे। दिलीप राठोड, तांडेरो कारभारी, वा, ओर सामुती 50 रुपया। हा, कारण जागो और जगाओ। जगाओ। काळेर गरज छ भिया। घरेर बार पडे शिवाय तमेन जग कळे। कळे नी कसे सजो पण। घरेर बार पडे शिवाय। बार पडे शिवाय। हा, हा। अरे, ई जग कसो छ ई कळे नी। कळे नी। कळच क रवी? हा, अनुभव। आणि कळेरो म पडा जाई शिवाय नम्रता पडा येता। नम्रता पडा ये। हा, हा। दुसरे सार हावनी। धासन जाई शिवाय तार घर लोक धासन आये नी। धासन आये। हा, हा। बरोबर छ? हावनी। ए मनक्या, वा। दुःख भोगे शिवाय सुख मळे नी। मळे नी। आणि आचे विचार रे शिवाय ई मनक्या घडे। हा, हा। आपणेन काई करेर छ? आचो। आचो करेर छ। घडायेर छ भिया। हावनी। आणि जत्तानु हम घडावा कोनी, हा, हा। उत्तान हमारे समाजेरो, घरेरो, कुटुंबेरो वा। विकास वेवाळो छेनी। छेनी, छेनी। कारण ये महिने पर मुकुल ओला जाधव ओर सामुती 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। मन वेळ केस तू। बरोबर छ? हा, हा। पण हमार नेमका विरोध कसो? हमार विरोध को? हो। मारवाडी वा। आणि बिल्डर। वा, वा। मारवाडी मातो कसो छ? एक नंबर, शांत दिमाग किती। आणि बिल्डर आणि वरून सोबत गो एक चोर। वा। कत? देवळे। भगवान शंकरेर मंदिर। हा, हा। भगवान शंकर के तो भोळो छ रामू। हावनी। काई मांगलं? पक्ष पक्ष सारखेच शंकरेला। मारवाडी मांगो। हा, हा। प्रभू, वा। मन काई चायनी के लागो, संती त द मत द। हा, हा। पण मन 99 करोड रुपया आणि एक फॉर्च्यून गाडी द। हा। उभो। हावनी। तथास्तु। देतानी धास्तु। ई जो मांगो जो कोण बिल्डर बी मांगो। हा, हा। मन बी 99 करोड रुपया आणि एक फॉर्च्यून गाडी। वा, वा। तथास्तु। हा, हा। पछ आयो चोर। चोर। भगवानेन वाटो ये ती मांगे जो कोणच मांगच करा। मांगे, वा। कोण के लागो, काई चाव करे? मांगला। मन 99 करोड बी चायनी गाडी चायनी। आणि गाडी चायनी, पण तोन काई चावच? फक्त मन येने दोईर पतो चावच। अतरा पतो धुंडरेस लो। वा, वा। केर काई चोरन दे जाय। हा, अंदाज लागेल। अंदाज लागेल भिया। हा, हा। पण हावनी। अब जसो जग छ वसो रेणू लागच। वा। कारण चार जणेरो जीवन छ रवी। कडाई जीवडा हा, चलो जाय। चलो जाय। हा, हा। ए भरोसो छेनी। आज आपणे पंथेर निमित्तेती भेटेचा, भेटेचा। वा, वा, वा। ये भंडाऱ्यारो कारण काई छ, हमारे घरे येरेपेक्षा बी हावनी। हम कलाकंद करन खांडिया। वा। बरोबर छ? हा, हा। येरेपेक्षा बी हम हा, हा। मुंगेरो शिरा दही एक प्रकारे घेम भुजन खालिया। काजू बदाम भुजन खालिया। खालिया। पण पंक्तेम खावानी। पंक्तेम खाणो वेनी। ई वेनी। हा, हा। येर निमित्तेती आपण एक जागा भळेचा। भळाचा, बेसाचा, एकमेकर विचार देवाण घेवाण मळच भिया। वा, वा, वा। 12 मिनार नंतर कुण बच कुण राई येर केतु आयनी। आयनी, आयनी। लेख कर्म छकी रोज घडिया तारो, कसे माटी रोज घडिया तारो। कसे माटी रोज। लेख कर्म छकी रोज घडिया तारो, कसे माटी रोज घडिया तारो, कसे माटी रोज। ए जन्म मरण दोई वोरो अधिकार छ। हा, हा। जन्म मरण दोई वोरो अधिकार छ। तुझ खरो दिया तारे जीवनेरो सार छ। नव कळिया घटी रोज घडिया तारो, कसे माटी रोज घडिया तारो। हा, हा, हा। ए, जन्म मरण दोई वोरो अधिकार छ, आपणो छेनी। केरो अधिकार छ? वोरो। वावरे कन वावर रेद। 4 एकर येरो बी रेद अन 4 एकर एकच कंपनीर सरकी लगायद। पण एकेन एकरी 8 क्विंटल वच आणि एकेन 2.5। हनु का फरक पडच? वरकन न्याय छ। हा, हा। काही काही लोक कच नी मोठपणेती। हावनी। मन छो छोरा न चार छोरी छ। वा, वा। असो वाटत काही जसो टाटा बिर्ला छो। हा, हा। अबे दिनोच हू। हावनी। काही के कारण कोटीची इस्टेट छ। हा, पण रेवाळो कोई छी घरे। कोई छेनी रे। कोण दिनो? वो दिनो। आणि ऊ दचन ऊच वोरो उठोरे जावछ। हा। दिनो छ चार दने सारो, हा। उसन अवतारो, हा, हा। कुण छ जगेम मोरे नाही दिलदारो। वा। खेळ नट नटीरो छ, घडिया तारो, कचे मटीरो छ। हा। 3 तासेरो, हा, हा, चित्रपट रच। हा। 3 तासेरो नाटक रच। वा। आणि शेवट काई वच? समाप्त। समाप्त। वच नी। केरो? पिक्चरेरो। जो आपणो बी एक दन समाप्त। पण समाप्त कोनी भेणो वोर सार भागवतेर समाप्ती छ। वा, वा। आणि येरो? समाप्त। पछी पंगत तुटी गई। हा, ई समाप्ती। ई समाप्ती छ, ई समाप्त छेनी। हा, ये चल, हे चल। चले जाए। वा, वा। पण ये पिढी करेवाळ छ। हावे नी। वोन चलावा। हा, हा। कारण वो असो वेंदो, वा, की तार काई वेणू रवी? पुण्यतिथी। पुण्यतिथी। तार श्राद्ध मनाणू, वा, वा। तार कार्य करतानी, हा, तार गौरव हेणू रे मनक्या। हार्द कळणू। वा, वाना वानार प्रभु, हा, बनायो खिलोना, वा। केरी नाम जानकी न केरी नाम मोना। वा। केरी नाम द्रौपदा छ। हा, पार्वती छ। केरी नाम सीता छ। रुक्मिणा छ। सरस्वती। कुण नाम पाडो याडी मा। वा। मार नाम अनिल, तार नाम रवि, एर नाम रेवात, एर नाम अरुण छ, वोर नाम श्रावण छ, कुण पाडो? बाप। पण मालवो रे भाटी रो, घडिया तारो, कसे मटी रो, घडिया तारो, कसे मटी रो। ए, काई करती रो, करतानी। हा, हा। काई करती रो, करवा करतानी। चल गे आते, आते, आते मरतानी। आहा। वा, वा। मानवा पति रो, घडिया तारो, कसे मटी रो, घडिया तारो। आहा, हा। ए, शीश महादेव बंधो तारो घर। शीश महल म्हणजे काचेरो। कना भाटा मार दिए, कना फुट जाए। शीश महादेव बंधो तारो घर। केरो अनिल येरो फुटेरो सदर। मोरो सुपड़ा सती रो, घडिया तारो, कसे मटी रो। आहा। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।